Assalamualaikum dear students, I am your teacher Ghulam Sarwar and today my subject is industrial relation. The previous two lectures I had tried to clear your concept about the industrial relation and I hope that you got to my points and now you have cleared the concept about the industrial relation. What is the industrial relation? I told you that there are the two aids. One is the 2012 industrial relation which is belong to the federation and second is 2013 industrial relation. Since the industrial relation act 2013 is totally related with the provincial government and the province is implicated in the province. So today we will start the lecture 1 of the industrial relation. Let's get little introduction of the industrial relation which is mentioned in the book. I have a book of the labor code if you want to see. This is the book. So on the page number 632 this act is start from, on the page number 362. An act to consolidate and rationalize the law relating to the formation of the trade union and improvement of the relation between the employers and workmen in the Islamabad capital territory and in the trans-provincial establishment and industry. This is the introduction. This is the title of the subject of the industrial relation of this act. It means that ही हिकिड़ो कानून आहे जेको कंसोलिडेट करे थो, मिलाए थो एंड रेशनलाइज़ करे थो, जस्टिफाई करे थो, मिलाइण खे जस्टिफाई करे थो कंहिंखे रिलेटिंग लॉ रिलेटिंग टू द फॉर्मेशन ऑफ द ट्रेड यूनियन जे कानून खे उन जे ठाहिण खे एंड इम्प्रूवमेंट ऑफ द रिलेशन बिटवीन द एम्प्लॉयर्स एंड द वर्कमैन इन द इस्लामाबाद कैपिटल ऐं उन में सुधारो आणे थो उन्हनि जे रिलेशन में कंहिंजे में मालिकनि जे ऐं मुलाज़िमनि जे विच में एम्प्लॉयर्स एंड वर्कमैन. इंडस्ट्री में हमेशह ॿ स्टॉक हूंदो आहे, हिकिड़ो एम्प्लॉयर हूंदो आहे, ॿियो एम्प्लॉय हूंदो आहे. एम्प्लॉयर इंगेज कंदो एम्प्लॉइज़ खे, हुनखे वर्कमैन बि चवंदा आहिनि, जेको बि स्टॉक चवंदा आहिनि. अच्छा, फर्दर दिस एक्ट टेल अस अबाउट दैट the parliament received the assent of the president on the 14th March 2012 and hereby the published of the journal information. Parliament जेको ये समरी ये एक्ट ये अप्रूवल रिसीव कयो सदर खां 2012 में 14 मार्च 2012 में ऐं उन खां पोइ वरी पब्लिश कयो वियो. अॻिते इहो थो चए, whereas the Constitution of Islamic Republic of Pakistan recognize the freedom of the association as a fundamental right of the citizen. It's a very important thing that he tells us that the Constitution of Islamic Republic of Pakistan recognize the freedom of association. जो रिकग्नाइज की गई है फ्रीडम ऑफ एसोसिएशन की, वो कहता है कि वो पाकिस्तान में कॉन्स्टिट्यूशन वो जो राइट है वो फंडामेंटल राइट समझता है जो अपने सिटीजन के लिए कॉन्स्टिट्यूशन में दिया गया है. इज़ अ वेरी इंपॉर्टेंट थिंग दैट द लेबर में जो रिकग्नाइजेशन की गई है कि भाई फ्रीडम ऑफ एसोसिएशन होनी चाहिए, यूनियन बननी चाहिए, ये हमारे कॉन्स्टिट्यूशन में अंदर मौजूद है. अगर कोई इस पर पाबंदी लगाता तो अगेंस्ट द कॉन्स्टिट्यूशन काम कर रहा है. अगर ये कहता है कि वेयर एज द इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान हैज़ रेटिफाइड ILO Convention number 87 on the freedom of the association and Convention number 98 on the right of the organization and collective bargaining. इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान रेक्टिफाई करता है, इसको तस्दीक करता है कि ILO का जो कन्वेंशन था अबाउट द फ्रीडम ऑफ द एसोसिएशन नंबर कन्वेंशन नंबर 87 एंड 98 उसको पाकिस्तान रेटिफाई करता है अकॉर्डिंग टू द ILO कि ये हक है एक ऑर्गेनाइजेशन का या कलेक्टिव बार्गेनिंग का. आगे ये कहता है and where it is expanded to the consolidated relation the law
of the Islamabad capital territory and the trans province level. یہ اس کو کنسولیڈیٹ کرتے ہیں, ملاتے ہیں اسلام آباد سے, کیپٹل ٹیریٹوری سے, کیپٹل میں مطلب اپلیکیبل ہے, اینڈ ٹرانس پروونس سب صوبوں میں. ٹرانس پروونس یہ ایکٹ کرتا ہے ان کی لیول پہ, ریلیٹڈ ٹو دا فارمیشن آف دا ٹریڈ یونین. اگر کوئی یونین اس طریقے کی ہوگی تو یہ قانون ہر جگہ پہ کام کرے گا. دا فریڈم آف دا ٹریڈ یونین, ان کی رائٹس کی بات کرے گا. The determine the collective bargaining agents, جو collective bargaining agents جو ہوتے ہیں ان کی بات کرے گا. Regulating of the relation between the employees and workmen, ان کے ریگولیشن, کیونکہ ٹیمپرری لوگ کچھ ایسی جو ہوتی ہیں انڈسٹریاں سروس جو فار دا پرائیویٹ جو ٹائم بینگ کے لیے رکھتی ہیں, لیکن یہ ایک کہتا ہے کہ ان میں بھی آپ ریگولیٹ کریں گے, کر سکتے ہیں قانون کے تحت. یہ قانون وہ بھی بتاتا ہے ہمیں. The avoidance and settlement of the any difference of dispute arising between them, کوئی بھی مسئلہ پیدا ہو, جب کوئی اگنورنس ہو, کسی مزدور کی مزدوری کو نظر انداز کیا گیا ہو, اس کو رائٹ نہیں ملے تو, اور ان کے بیچ میں جو بھی جھگڑے ہوتے ہیں انڈسٹری کے یا ملازموں کے بیچ میں, تو وہ بھی یہ ایکٹ اس کے تھرو ہم حل کر سکتے ہیں, اور یہ اپلیکیبل ہے آل اوور دا پاکستان. آگے کیس لا دیے گئے ہیں. ایک کیس لا دیا گیا ہے, پریمبل اسٹارٹ کرتا ہے انڈسٹری ریلیشن 2012 which was enacted within the legislative domain of the parliament, was a valid piece of the legislation. Industry relation 2012 was not ultra vires, and the constitutional and parliament did not lack legislative competence to pass act. یہ کچھ قانون ॾिना विया आहिनि, कुझु डिफरेंट प्रॉब्लम मसइलनि ते, ऐं उन में ॿुधायो वेंदो आहे त कानून जो एक्ट किथे लागू थिए थो, किथे नथो थिए, ऐं हीअ एक्ट छा थो चए, ऐं इहो पास कीअं थो थिए. उन ते डिफरेंट कुझु केस हलिया आहिनि कोर्टुनि में, जेके तव्हांखे मुख़्तलिफ़ नमूने सां ॿुधाया विया आहिनि त हिन में हीअं थियो, हिन में हीअं थियो, पंजाब में हीअ मैटर थियो, उन में छा थियो. कुझु माण्हुनि जो त हीअ सर्विस ट्रिब्यूनल में वेंदो, हीअ कोर्ट में एप्लीकेबल न आहे, हीअ आर्टिकल में 199 में नथो अचे. त सभु शयूं कुझु कानून में केस ला तव्हांखे ख़ुदि इहो ॾिसी वठिजो, छो जो इहे शयूं तव्हांखे डीप में कमु ईंदियूं अॻिते फर्दर प्रैक्टिस में. अच्छा, असां चैप्टर 1 ते था अचूं हाणे. द प्रिलिमिनरी नंबर 1 तव्हांखे ख़बर, सेक्शन 1 हूंदो आहे, हमेशह इंट्रोडक्शन हूंदो आहे. शॉर्ट टाइटल, एक्सटेंट, application and commencement. This act may be called the Industrial Relation Act 2012. As usual been enacted में जो introduction होता है यही देते ला. Subsection 2 तो जो set to the subsection subject to subsection, it extend to the whole of Pakistan. say Pakistan में हम, it shall apply to all the persons employed in any establishment or the industry in Islamabad capital territory or carrying on the business of the moving then the other province, but shall not apply to the any person employed. ही कानून जेको आहे ही सभिनी इस्टेब्लिशमेंट जे इदारनि ते. इस्टेब्लिशमेंट इज़ द गवर्नमेंट. पाकिस्तान में हिकिड़ी इस्टेब्लिशमेंट हूंदी आहे जेका कमांड, जेका मुल्क खे हलाईंदी आहे, रन कंदी आहे, जंहिंमें ब्यूरोक्रेट अची ईंदा आहिनि, जंहिंमें सिस्टम अची ईंदो आहे, चाहे गवर्नमेंट हुजे न हुजे, पर कंट्री खे हलणो आहे त उनखे इस्टेब्लिशमेंट हलाईंदी आहे. त उन में जेके बि कमु कनि था, उन जूं इंडस्ट्रियूं कमु कनि थियूं, उन में जेका ऑर्गेनाइज़ेशन कमु कनि थियूं, त उन सभिनि ते ई अप्लाई थिए थो. ऐं पर उन में लास्ट में इहो थो चए, जेकॾहिं वरी ॿियनि सूबनि ते को माण्हू वञे थो बिज़नेस ट्रांसफर करे त उन ते बि थिए थो. ईअं न आहे कि सिर्फ़ु सिंध में या पंजाब में, इहो ऑल ओवर द, दिस इज़ द ट्रांस प्रोविंशियल एक्ट. हीअ सभिनि में थी थो, इम्प्लीमेंट थिए थो. बट शैल नॉट अप्लाई टू द एनी पर्सन एम्प्लॉयड. पर हीअ अप्लाई के माण्हू ज़ाती ते नथो थिए. सपोज़ मुंहिंजो शॉप आहे, मां पाण ई थो हलायां, त मूं ते अप्लाई न थी थो.
इहो अप्लाई न थींदो जेको इंगेज करे या हायर करे. इन में बि केस सलाह ॾिनल आहिनि. इलीगल ऑर्डर, कलेक्टिव बार्गेनिंग एजेंट, CBA जंहिंखे चवंदा आहियूं, अपॉइंटमेंट ऑफ द टर्म्स एस्टेब्लिशमेंट एंड इंडस्ट्री स्कोप. इफ यू रीड आउट त यू विल अंडरस्टैंड. छो जो काफ़ी शयूं आहिनि जेके केस सलाह में डिस्कस कयूं वेंदियूं आहिनि त बाबा जेकॾहिं वापडा आहे, नेप्रा आहे, इहे त हिकिड़ी सर्विस प्रोवाइडर आहिनि, इहो त बिज़नेस कोन्हे, इहो त प्रोडक्शन या इकोनॉमी कोन थियूं ठाहिनि, त पोइ छो इन्हनि खे इहो कानून इम्प्लीमेंट थिए या इन्हनि ते छो थिए. त पोइ उन्हनि ते मुख़्तलिफ़ कानून, छो जो कोर्ट मां जेको फ़ैसिलो ईंदो आहे उहा हिकिड़ी कानूनी शिकिल वठी ईंदो आहे, जंहिंखे असीं अथॉरिटी चवंदा आहियूं या केस लॉ चवंदा आहियूं. हीअ केस लॉ ॾिनो, तव्हां हिनखे ॾिसंदो त इन में तव्हांखे वधीक इंफॉर्मेशन मिलंदी. Second section of definition. Of course, in this act, unless there is anything repugnant in the subject to the context, arbitrator means a person appointed as such under the section 40. को मुक़ररु कराईंदो आर्बिट्रेटर. तव्हां पढ़ियो हूंदो प्रीवियस सब्जेक्ट में त सेक्शन 14 तहत उनखे मुक़ररु कयो वेंदो आहे. इन इंडस्ट्रियल रिलेशन एक्ट में उहो कयो वेंदो आहे. उनजो पर्पज़ वग़ैरह पाण फर्दर पढ़ंदासीं. जस्ट इंट्रोडक्शन आहे पर्टिकुलर वर्ड्स जो. Award means the determination of the commission and the arbiter of the any industrial dispute or any matter relating to their and include and interim award. Bench or full bench means a bench or full bench. The commission. तव्हांखे ख़बर आहे त कोर्ट में बेंच वेंदी आहे. बेंच असीं हिनखे को ड्रेस खे न चवंदा आहियूं, बेंच चवंदा आहियूं हिकु द ग्रुप ऑफ द पीपल. उन माण्हुनि जो, उन बोर्ड जो ग्रुप खे असीं बेंच चवंदा आहियूं. Collective bargaining agent. In the relation to the establishment, the group of the establishment and the industry means the trade union of the workmen, which under this section 19 is the agent of the workmen in the establishment, or as the case may be industry in the matter of the collective bargaining.